हम आ जाए सर? ओ आई इंस्पेक्टर वैशाली आई। बैठिए। थैंक यू सर। इंस्पेक्टर वैशाली, हम एक खातिर रवा के जे बुलाउने हैं कि आपके पहले भी 3 पुलिस इंस्पेक्टर के ट्रांसफर काली चौकी पुलिस स्टेशन में हो चुकल बा, लेकिन वो तीनों के तीन एक के बाद एक लंबी छुट्टी पर चल गए। हम जानत बानी सर, जौन दिन से ये वर्दी पहनले बानी ओही दिन से अपने ड्यूटी के अपन धर्म मान लेले बानी। हमार फर्ज इबादत से कम नहीं बा, और वो इबादत हमरे मौत के साथ काहे ना हो। दैट्स गुड, आई अप्रिशिएट योर स्पिरिट। इंस्पेक्टर वैशाली, ध्यान रहे, काली चौकी पुलिस इंस्पेक्टर के चार्ज आज से रवा के दिहल जात बा। हम जानत बनी के इलाका बहुत ही खतरनाक, बदनाम और सेंसिटिव बा, लेकिन आप हमने के देश के ऊ पुलिस ऑफिसर में से बानी जिनकर सामने मुजरिम के पसीना छूटेला और जुर्म कांपेला, लेकिन ये इलाका दहशतगर्द और कातिल बा। सर, मौत ते सिर्फ एक बार आवेला। अपन वतन और अपन फर्ज पे जान देने वाला के शहीद कहल जाला। एंड आई लव माई इंडिया सर। वेरी गुड इंस्पेक्टर वैशाली, आज तक आपके बारे में सुन ले ही रही, लेकिन आज देख भी लेनी। आई एम प्राउड ऑफ यू। ये फाइल बहुत ही इंपॉर्टेंट बा और कॉन्फिडेंशियल। एकरा के हम आपके देत बानी, एकरा का छतरा से स्टडी कर ली। यस सर, आप जैसन कहत बानी वैसे होई। बोल, चोरी कर बे, बोल, चोरी कर बे तो तोर हड्डी पसली तोड़ दे हम। चोरी कर बे तू, हाँ? तब आप कब गलती कर छोड़ो ना तो राके। आयक, बंद करा रे एकरा। चोरी करी नालायक, मेहनत करके खाना ना खा सकेले, भगवान हाथ पांव देले बड़े ना, चोरी करत बड़े। चोर की औलाद, मेहनत ना कर सकेले। इंस्पेक्टर कदम जी, हमार नाम वैशाली भार्गव हवे। वेलकम मैडम। रहे दा, ये अंदर से कैसे आवाज आवत रहे? जी, वो चोर बा मैडम। हम देखल चाहत नहीं। तो ए तरह मारे लिया आप? मैडम, ये लोग छटल बदमाश बाड़े, जूता के ही भाषा समझेलन। का जुर्म बाटे इनकर? जी वो साहब 4 दिन से भूखल रहनी, यही से रोटी चुराने दी। चोर बाई मैडम। इंस्पेक्टर कदम, मुजरिम साबित कईल अदालत के काम होवेला, हमने के नाही। और याद रहे, जबले थाना के इंचार्ज इंस्पेक्टर वैशाली भार्गव है, तबले आप अपन हाथ काबू में रखी। इज दैट क्लियर? यस मैडम। वैशाली भार्गव। अरे हाँ, हाँ, सुना,
ई पर्चा कौन रख ले बा? साहब, आपके आवे से पहले हम कमरा के पूरा तरह से साफ करवानी, यहाँ पर केहू नहीं आइल। नाम का हवे तोहार? हवलदार विक्रम सिंह। बाहर जो लेडी कांस्टेबल है ओके अंदर भेजा। लेडीज कांस्टेबल साहब, ए बखत एजा कौने लेडीज कांस्टेबल नहीं खे, और जॉन बा ओका ड्यूटी रात के बा। हेड कांस्टेबल पुष्पा मात्रे, और हम सब उनका के पुष्पा ताई कह के बुलावे नहीं। ठीक बा, तू जा सकेला। थैंक यू। हेड कांस्टेबल पुष्पा महात्र मैडम। तो के पुष्पा ताई भी कह लेना लोग। बराबर मैडम, आपके कैसे मालूम? यहाँ के लोग बतैले। अच्छा, तोहरे अलावा यहाँ एको और लेडीज कांस्टेबल बा का थाने में? ना, बिल्कुल भी ना मैडम। ई थाना में हमरा अलावा कोई कांस्टेबल नहीं है मैडम। अरे, आज सुबह ही तो हम ओके देख ली। हाँ, पर ओकर चेहरा नहीं देख पौली। छरहरा शरीर के रहली, हाइट लगभग 5 फुट 5 इंच के रहल, रंग तनिक गोरा और बाल तनिक रेशमी। का भइल? कुछ ना मैडम, आप जैसन बात करत नहीं ऐसन केहू भी नहीं खे। हम अकेले बानी। ठीक बा, तू जा। ठीक बा। का बात बा मैडम? इंस्पेक्टर कदम, हम अभयन की एक खिड़की से एगो साया जात देख ली। जैसे ही साया खिड़की से अटल, हम फौरन यहाँ गई नहीं, लेकिन यहाँ केहू तो नहीं बा। बाकी मैडम, ई थाना में तो खाली एगो ही लेडी इंस्पेक्टर बाड़ी, पुष्पा मात्रे। नहीं, वो पुष्पा मात्र नहीं, केहू और रहल। ऐसन कैसे हो सकत बा मैडम? और फिर आपके खिड़की पर जाके केहू की हिम्मत कैसे हो सकत बा? हमरा ख्याल से आपके कोनो गलतफहमी भइल बा। नहीं इंस्पेक्टर कदम, यहाँ कुछ गड़बड़ जरूर बा। शायद आप ना देख सकेली, हम देख सकेनी। जी?
तू आ गईला? साहब रवा हमरा के एजा काहे बुलौनी? विक्रम सिंह, ए जगह के बारे में हम तो से कुछ जानल चाहता नहीं। का जाने के चाहत बानी आप? ई जगह जहाँ हमनी के खड़ा बानी, का ई जगह पे कब्बो कोनो ऐसन हादसा या दुर्घटना भइल बा जकरा के कब्बो भुलाइल ना जा सके? ए जगह के कैसे भूल सकेनी साहब हम? काहे? ऐसन का भइल रहे यहाँ पर? बहुते बड़ा दर्दनाक हादसा भइल रहे एजा। इहो जगह बा जहां पर हमने के पुलिस थाना के थाना इंचार्ज इंस्पेक्टर पूर्वी सिंह के मौत के घाट उतार दिल गए रहे। का? इंस्पेक्टर पूर्वी सिंह यहाँ मारल गल रही? रात के वक्त रहे। इंस्पेक्टर पूर्वी सिंह अपन जीप में अकेले जात रही। अचानक ही ये तीनों गली से 3 गाड़ी में बैठल गुंडा लोग 3 तरफ से अंधाधुंध गोली चलाल शुरू कर देले और देखत ही देखत इंस्पेक्टर पूर्वी सिंह मौत की नींद सूत गईली।
हेलो। कब तक आई हैं साहब? अब तक तो साहब के आ जाए के चाहत रहे। ले आ गई ली। का भइल मैडम? ले जाई के यहाँ से। हम तोरे बॉस से जरूर मिलब। ठीक बा, वैसे आप जब भी चाही गाड़ी आ जाई आपके लेवे खातिर। ओकर जरूरत नहीं खे, हम खुद आ जाए। ठीक बा, जैसा आपकी मर्जी। हाँ इंस्पेक्टर वैशाली, राकेश कुमार खत्री आपके स्वागत करत आने। थैंक यू। आप हैरान हो रहा लोग अब कि सरकार आपके नासिक से एहिजा काहे बोलेलस। ए में हैरानी के कौन बात बा खत्री साहब, हमनी के पेशा में ते ट्रांसफर होत रहेला और जहाँ क्राइम ज्यादा होला पता नहीं काहे हमार डिपार्टमेंट वाला लोग हम क्यों ही भेज देला। हाँ, ये इलाका कुछ ज्यादा ही सेंसिटिव बा। लोग एहिजा अपना आपके महफूज ना समझेला। यहाँ के ते पुलिस से महफूज नहीं खे, ते लोगन के ते बातें कुछ और बा। पुलिस महफूज नहीं के? ये का कह रहल बानी आप? खत्री साहब, आप इंस्पेक्टर पूर्वी सिंह के बारे में तो सब सुन ही हो खब। पूर्वी? हाँ हाँ हाँ, इंस्पेक्टर पूर्वी सिंह का ऑफिसर रही हूँ। ईमानदार, निडर, न खुद खात रही न केहू के खाए देत रही। शायद यही से ओकरा के हटा देल गई। शायद ये भी एक वजह होके, लेकिन सुने में तय आयल बा कि इंस्पेक्टर पूर्वी सिंह जहां भी जात रहली अपन बर्ताव से सबके अपन दुश्मन बना लेत रहली, जबकि पुलिस वालन के तो सबके दोस्त होके के चाहिए। एकदम सही कहली आप। दोस्ती हमरा के भी निकला गेला। गुड, आई बैठी। आहा, दोस्ती होला के बाद खूब निम्न सोच बा आपके, लेकिन आप हमार मिठाई काहे ठुकरा देनी? वो ऐसे खत्री साहब काहे कि ज्यादा मीठा खैले से डायबिटीज होके के खतरा रहेला। हम समझ गए नहीं। अब आपके खिदमत में नमकीन चीज ही पेश कर जाए। जी शुक्रिया। मिठाई के डब्बा? घबराई ना, डब्बा मिठाई के बा, लेकिन इमे जौन चीज है बहुते नमकीन बा। आपके पसंद आई? डब्बा खोल के दिखावा। ये नमकीन ते नहीं, बड़ी कड़वी चीज बाटे। हर कड़वा चीज सेहत खातिर फायदेमंद होला। ई मेहरबानी के वजह? वही खातिर कि पुलिस वालन के तनख्वाह बहुते कम होखेला
उस सारा जिंदगी कोनो न कोनो चीज खातिर तरसत रहने और अपन बच्चा लोग के भी तरसावत रहने। ई महंगाई के दौर में अपन जिम्मेदारी भी पूरा न कर सकेले। और दोसर वजह ई बा भगवान हमरा जरूरत से ज्यादा ही देले बानी। यह से आप एकरा के रख ली। शुक्रिया। वैसे हमरे सर पर अभइन कोनो जिम्मेदारी नहीं खे, अकेले हई। जितना मिलेला उतना में अपन बोझ हम उठा सकेनी। आपके जज्बात के कदर बा हमके। बहुत खुशी भइल आपसे मिलकर। चलत हई। साहब चल गइलू? बड़ा घाक इंस्पेक्टर बाड़ी, लागेला डब्बा के साइज बढ़ावे के पड़ी। विक्रम सिंह, विक्रम सिंह। काबिल साहब, वो कहा? हाँ, काबिल साहब, कुछ नहीं। तू कदम के अंदर भेजा। जी। आप हमरा बोले नहीं मैडम? हाँ इंस्पेक्टर कदम, हमके इंस्पेक्टर पूर्वी सिंह के डायरी चाहिए। बनी विक्रम सिंह, विक्रम सिंह। जी साहब। क्या उर्वी के केस के डायरी लेके आवा। उर्वी केस की डायरी? सुन लेना का तू, डायरी लेके आवा।
जी ठीक बा। डायरी साहब। मैडम हम्म डायरी। हम्म। अब तू जा सकेला। जी। हे भगवान, ई नामुमकिन बा। का कहता नहीं इंस्पेक्टर वैशाली? सर, हम जौन दिन से यहाँ ट्रांसफर में आयल बानी, हमरे साथ अजीब अजीब से हादसा हो रहल बा। हम तो इहो नहीं जानत रही कि इंस्पेक्टर पूर्वी के मर्डर कहाँ भइल रहे। लेकिन हम वहाँ कैसे पहुँचली, ये हमरो के नहीं खे मालूम। लेकिन जब हम वहाँ पहुँचली तो हम अजीब सा मंजर देखनी। हमके केहू के चीखे चिल्लावे की आवाज सुनाई देहलस, फायरिंग की आवाज सुनाई देहलस, और फिर अचानक सब कुछ गायब हो गया। सर, इंस्पेक्टर वैशाली, कहीं रहुआ ई तो नहीं के कहे के चाहत ये मामला कौन स्पिरिट से जुड़ल बा? दरअसल हम इहे कहल चाहत रहनी, इहे मामला हा। वैशाली, आप अब तक जौन कुछ भी देखले बानी, जौन कुछ भी महसूस कैले बानी, आपके साथ कौने और भी देखले या महसूस कैले? नहीं सर। एकर मतलब ये भइल कि काम करत कहीं हमने के डिपार्टमेंट के मजाक न उड़े के चाहिए। नो सर, दिस इज वेरी सीरियस मैटर, और हम आपके शिकायत के मौका ना दे। ओके, गो अहेड। इंस्पेक्टर वैशाली भार्गव, हम इंस्पेक्टर पूर्वी सिंह हैं। मगर तू ता हाँ, हम मर चुकल बानी। हम शरीर ना, हम आत्मा हैं। हाँ, तू जब से यहाँ आइल बाड़ू, हम तब से तोहरा से मिले की कोशिश करत बानी। लोग अक्सर आत्मा से डर जालन, लेकिन तू हमसे मत डरी हा, काहे कि हम तोहरा को कोनो नुकसान ना पहुँचाई।
2 साल हो गई हमरा के मरल। हमारा आत्मा अबो भी इंसाफ खातिर भटकत बा। इंसाफ खातिर? हाँ वैशाली, इंसाफ खातिर। पुलिस लोगन के रक्षा खातिर होखेला, उ लोग के रक्षा जे मुजरिम होखेला, देश के विरोधी होखेलन, समाज विरोधी होखेलन, चारों तरफ अशांति फैलावेलन, मासूम लोगों के लूटेलन, ओकर कत्लेआम करेलन। उ सब अपन जान के बाजी लगाकर ऐसन लोगों से लोहा लेवेलन, ओकरा कानून के सिकंजे में कस के सलाखों के पीछे करेला। लेकिन जब पुलिस के कुछ लोग कुछ पैसा के खातिर इन तत्वों से मिल जालन त ई खतरा एक भयानक रूप तैयार कर लेला। ये तो का कहता रू? हम सच कहता नहीं वैशाली, जे दिन हम इस थाना के इंचार्ज संभले रही, ई इलाका में शरीफन के जियल मुश्किल रहे। गली गली में हर जगह शराब के अड्डा रहे, बदनाम बस्तियां रहे, गैर कानूनी धंधा और स्मगलिंग जोरों से रहे, और ये सब गुनाह कानून के नाक के नीचे पनपत रहे। हम अपन पूरी ताकत के साथ ई सबन के खत्म करे खातिर हम दावा के लिए रही, लेकिन हम का करती जब घर के भेद ही लंका ढावत रहे। कदम ये हो कारल बा, आज से पहले तो कबो ना भइल, तू कर कारल बाड़े। का बताएं खत्री साहब, ये जो नया इंस्पेक्टर आयल भी है ना पूर्वी सिंह, ये कुछ ज्यादा ही सख्त और कड़क बिया। जब नया नया आयल रहले तो तू हो बहुत कड़क रहले। खाए के दांत और दिखावे के और होखेला। इतहार डिपार्टमेंट के मामला बा, बात करो ओकरा से। का बात करत बानी खत्री साहब, अगर हम बात करनी तो मामला बिगड़ भी सकत बा। तो ठीक बा, हम ही अपन आदमी भेजतानी। हाँ ये ठीक रही। हवलदार विक्रम सिंह, जरा FIR के रजिस्टर लावा। मैडम ई का ह? देख ली, बॉस भेजले बाड़े। के ह तार बोस? पहले खोल के तो देख ली है के। ये आपके हिस्सा बा, आज के बाद आपके खाली फोकट रेड मारे की जरूरत ना पड़ी। तहरा का लगता है हम जो कुछ भी करतानी तहार ई मिठाई के डब्बा की वजह से करतानी? और आपका समझत बानी कि आपके इनकार से ये सब बंद हो जाए। तो जाकर अपन बॉस से कह दिया, जब तक इंस्पेक्टर पूर्वी सिंह जिंदा बाड़ी तब तक ना वो रिश्वत खइहन ना केकरो खाए दिहन। जी हाँ, और अपने बॉस के जाके बता दिया, बहुत जल्द कानून के हाथ ओकर गिरेबान तक होगी। और वो जो अपने आप के वाइट पैंथर कहलावेला, वो भी बहुत जल्द हमार कानून के पिंजरे में होगी। ए चल जा यहाँ से, चल जा। ए पकड़। इंस्पेक्टर पूर्वी सिंह सर। ओह, वेल डन इंस्पेक्टर पूर्वी सिंह, वेल डन। थैंक यू सर। प्लीज। भाई पूर्वी सिंह, तू एक लड़की होके जौन कारनामा के अंजाम दे रहल बाड़ू, उन खाली काबिले तारीफ बा, बल्कि ओह पर पूरा डिपार्टमेंट के नाज बा। थैंक यू सर। हम जो कुछ भी करता नहीं, ये सब हमार फर्ज बा सर। लेकिन अपन फर्ज के निभावे वाला और अपन जान पर खेले वाला, ओकरा के पूरा करे वाला कितना ऑफिसर बाड़े। तू जाने लू, एह इलाका अपराधियन के गढ़ बा। एजा आए दिन कितना वारदात होत रहेले। एजा एक से एक सातिर बदमाश और गुंडा रहेले, लेकिन आज तक हमने एक भी अपराधी के पहचान ना पाउले। आप बिल्कुल ठीक कहते नहीं सर। हम जितना जगह पे छापा मरनी, गैर कानूनी गोदामों पर, शराब के नाजायज भट्टियों पर, स्मगलिंग अड्डों पर, वहाँ हमारा हाथ कुछ माल तो लगल और साथ में कुछ छोटे मोटे मुजरिम पकड़ गई, लेकिन असली मुजरिम अभी तक गिरफ्त में हमने के नहीं आई। इट्स अ मैटर ऑफ कंसर्न। यू आर राइट सर। एकर वजह शायद ये भी बा, उन मुजरिम के ताल्लुक समाज के उस तबके से बा जो सिर्फ ना मालदार बा, बल्कि ओकर इस समाज में ओकर ऊंचा मकाम भी बा, और साथ ही में ओकर कुछ संबंध
नेताओं से भी बा। सर हमरा बिल्कुल कहे में कोई संकोच नहीं है कि हमनी के पुलिस डिपार्टमेंट के कुछ लोग मिलल बा ओकरा से। ई तू कौने बिना पर कह रहल बाड़ू? सर अभी तक जो भी इंफॉर्मेशन मिलल बा हम ओकरा पर कार्रवाई कई नहीं, लेकिन हमनी के कामयाबी की जगह पर नाकामी हाथ लगल। सर हो सकेला कि हमनी के डिपार्टमेंट के कुछ लोग पहले ही इंफॉर्मेशन दे देले हुई। हम पुलिस थाने वाले हैं। यू आर राइट इंस्पेक्टर पूर्वी सिंह। सर आपसे रिक्वेस्ट बा, कहा हम चाहता नहीं कि आप हमरा फ्री हैंड दे दी। आई प्रॉमिस यू सर, हम कुछ ही दिन में इलाका से पूरी तरह से अपराध मिटा दें। सर इंस्पेक्टर पूर्वी सिंह, हमरा के तोरा पे पूरा विश्वास बा। हम तोरा के फ्री हैंड देत बानी। थैंक यू सर, थैंक यू वेरी मच। कदम जौन तरह से इंस्पेक्टर पूर्वी सिंह हमनी के मिठाई के डब्बा लौटेले बाड़ी, ओकरा से ओकर खतरनाक इरादा के पता चलेला। वो हमनी के ठिकाना पर रेड कई के जे हमनी के नुकसान पहुंचेले बाड़ी, ओकर अंदाजा लगावल भी मुश्किल बा। आगे जो नुकसान होके वाला बा ओकर बारे में सोचल भी न जा सकेला। अब हमनी के पास बस दो ही रास्ता बा, या तो हमनी अपन रास्ता बदल दी और या फिर इंस्पेक्टर पूर्वी सिंह के ठिकाना लगा दी। का बाकी खत्री साहब, ऐसा कुछ भी करे से पहले हमनी के सोच लेवे के चाहिए। अब सोचे के बखत ना बा कदम, ये एगो आर पार के लड़ाई बा। हमने तो हिजा रह भी, लेकिन इंस्पेक्टर पूर्वी सिंह ना। ये एगो अनोखा ऑपरेशन होगी और ये ऑपरेशन में पूरा पुलिस हमनी की मदद करी। का पुलिस? हाँ, यानी कि तू। जी हम कैसे? अब तू कोनो भी सवाल ना करबा कदम। जैसन हम कहा वैसने तोरा के करे के पड़ी, हाँ या ना? यस। बढ़िया। का बात है इंस्पेक्टर कदम? मैडम, अभी अभी हमार मुखबिर हमरा खबर देले बा कि व्हाइट पैंथर अपन शूटर्स के साथे 3 बत्ती पर आ रहल बा। हम उहें जा रहल बानी। ना, तू वहां ना जीब। मैडम, इतना सुनहरा मौका हमरा अपना हाथ से नीचे जाए देवे के। ना, ई मौका हम अपन हाथ से ना जाए देब। काहे कि हम खुद वहां जाए। का आप? ई मौका के तलाश ना जाने कब से बा हमरा के। लेकिन आप? हम उस शूटर के जिंदा पकड़ल चाहता नहीं। बस हमरा तू इतना बता दा, वो वहाँ कितना बजे पहुंचा था। खबर बा कि वो 12:35 पर वहाँ पहुंची। तो ठीक बा, ठीक 12:35 पर तू अपन फोर्स लेकर वहाँ पहुंच जी। ओकरा हमरा जिंदा पकड़े के बा। जिंदा पकड़बे तू ओकरा?
तू अच्छा ना किला कदम। याद रखिया, इस वक्त तक तू हमार हाथ से बच गईला, लेकिन हम तेरा मर के भी ना छोड़ो, अच्छा। केहू के भी ना छोड़ो। वैशाली, हमार मौत की जिम्मेदार खाली खतरी और शूटर ही ना, बल्कि इंस्पेक्टर कदम भी बा। इंस्पेक्टर कदम? एकर मतलब इंस्पेक्टर कदम भी आज दिन के साथ बा? हाँ, अगर कदम ओकर साथ ना दिले होइत तो आज बात ही कुछ और होइत। पूर्वी, हमके तोहरे जैसन बहादुर और ईमानदार ऑफिसर के मौत के बेहद अफसोस बा। जब हम यहाँ आयल रहनी तब कमिश्नर साहब हमके एगो कॉन्फिडेंशियल फाइल देले रहले। उ फाइल खतरी के हवे, ओकरा ते हम देख लेब, लेकिन सारी जिंदगी हमके ई मलाल रही कि हमनी के डिपार्टमेंट में केहू ऐसनो लोग बा जे तनिक लालच खातिर जे मौत के सौदागर के दहिना हाथ बन जाले। हाँ वैशाली, मौत के उस सौदागर के साथ कर दाहिना हाथ बने वाले के जब तक सजा ना मिली तब तक हमारा आत्मा की शांति ना मिली। वैशाली, तू हमारी मदद कर। पूर्वी, पूर्वी, हम तो यही खातिर आयल बनी यहाँ कि जुर्म के सापन के सर कुचल दिए। और अब तो इहो पता चल गल बा कि इंसाफ के दूध पिलाए वाला केहू और नाही, हमनी के साथ ही बाटे। जौन मकसद खातिर तू अपन जान देहलू, अब वो मकसद के हम पूरा करब। लेकिन एक बात याद रखिया, ये सब पेशा वाला मुजरिम हो गए और बहुत ताकतवर भी बा, और साथ में कानून के मदद भी मिलेला। तू अकेला ओकर सामना ना कर सकेलू, तारा हर मोड़ पर हमार जरूरत पड़ी। तू हमार मदद कैसे कर सकेलू? हमार बात गौर से सुनो। गुड डे मैडम, आप हमरा बोलोइनी? हाँ इंस्पेक्टर कदम, दरअसल हम एगो उलझन में बानी। उलझन? कैसन उलझन? अपन उलझन बतावे से पहले हम एश्योरेंस चाहेले कि ई बात सिर्फ तोहरे और हमरे बीच रहे। जी? घबरावा मत, एह में तोहरो फायदा होई। जी तो कही ना, का बात बा? हमनी के बात केहू सुनत ते नहीं खे? जी? यहाँ नहीं, दरवाजा के बाहर। जी, यहाँ तक केहू नहीं खे। कदम, कुछ दिन पहले खत्री साहब हमरा के एक मिठाई के डिब्बा भेजले रहे, हम वापस कर देनी। फिर हम ओकर घरे गईली, उहाँ उ हमरा के ओहू से बड़ा मिठाई के डिब्बा देहलन। हम उहो लौटा देनी। आप कहल का चाहत बानी मैडम? यह कि हम सही कईनी कि गलत, तुहार का राय है? हमार? मैडम, आप हमार सीनियर बानी, पहले आप बताएं कि आपके राय एकरा बारे में का बा? हमरे ख्याल से हम गलत कईनी। तो मैडम, हम तो आपके बारे में कुछ और ही सोचत रहनी। कदम, अब तू हमरे बारे में अपन राय बदलला।
का सोचा ताड़ा? हमरा यकीन नहीं हो रहल। तो के यकीन दिलावे खातिर ई सबूत हमरा पास बा। दरअसल हम एगो उलझन में बानी। उलझन? कैसन उलझन? अपन उलझन बतावे से पहले हम एश्योरेंस चाहेले कि ई बात सिर्फ तोहरे और हमरे बीच रहे। अब यकीन भइल? 101% मैडम, आप चिंता मत करी, हम अभी खत्री साहब से बात करत बनी। फिर हम ओकर घरे गईली। उहाँ उ हमरा के ओहू से बड़ा मिठाई के डिब्बा देहलन। हम उहो लौटा देहनी। वो कहली और तू भरोसा कर लेला ओकर बात के। कदम, ये बड़ा ही अनोखा हथकंडा बा, हम भरोसा ना कर सके नहीं। लेकिन खत्री साहब, आप हमारे टेप में रिकॉर्डेड बात सुननी? हाँ सुननी। ये भी तो एक चाल हो सकेला। कदम, ये बतावा कि तू हमनी के आदमी बा कि अपन डिपार्टमेंट के? क्या बात करत बानी खत्री साहब, 100% आपके आदमी। तो ठीक बा, जैसन हम कहे नहीं वो इसने करा। नमस्ते मैडम, बॉस भेजले बाड़े आपके खातिर। मीठा हवे कि नमकीन? खोल के देख ली। हमरा तरफ से उनके शुक्रिया अदा कही है। जी जरूर। इंस्पेक्टर वैशाली, सर। हमरा के तोहर तलाशी लेके बा। तलाशी? ज्यादा बनने की कोशिश मत कर। इंस्पेक्टर कदम, इंस्पेक्टर वैशाली, हमरा के बेहद अफसोस बा। हम का सोचले रहनी तोरा बारे में और तू का निकल लू। मगर हम कहले का बानी सर? तो रिश्वत लेले बाड़ू, रिश्वत। और ए डिब्बा में नोट भरल बा, नोट। ये सब झूठ है सर। सर, हाथ कंगन के आरसी का। अभी दूध के दूध और पानी के पानी हो जाई, सच्चाई सामने आ जाई। मैडम, विथ योर परमिशन। इंस्पेक्टर कदम, ये का बा? ये मिठाई है सर, रिश्वत नहीं। आई एम सॉरी इंस्पेक्टर वैशाली, आई एम वेरी वेरी सॉरी। कोनो बात नहीं। कदम, ये सर, तू हमरा से आके मिला। जी। कदम जी। हमरे मिठाई के डिब्बा। क्या खत्री साहब, आज आप कमिश्नर के सामने हमरा जलील करवा देनी।
आपके वजह से वो कमिश्नर के सामने झूठा पड़ गए नहीं हम। का बैल कदम? अरे होगे के कार है, आप जौन इंस्पेक्टर वैशाली खातिर डब्बा भेजले रहनी ओ में कार है। नोट रहे और का रहे? जी ना, नोट ना रहे, ओ में मिठाई रहे, मिठाई। और मिठाई लियाल कोनो कानूनन जुर्म ना होखेला। तका हमने के सारा प्लानिंग फेल हो गई। और का नोट के जगह मिठाई कैसे हो सकेला? होखे के तो कुछ भी हो सकेला। मैडम। इंस्पेक्टर वैशाली, इतना हैरान होखे की जरूरत नहीं बा खत्री साहब। आप वो कहावत ते सुन ही हो खब, चोर पे मोर। ना ना खत्री साहब, जे थाने में पैसा लेवे के हिम्मत करेले ऊ कोनो कच्चा चोर ना होला। इस सब के आप हाथ के सफाई ही समझा। और हाँ, ई रहल रउआ के पैसा। और मिस्टर कदम, तू हमरे विश्वास के धोखा देले बाड़ा। और खत्री साहब, आप ये अब साबित कर देले बानी कि आपके और हमरे बीच दोस्ती कब ना हो सकेला। कहे से कि दोस्ती रखे खातिर विश्वास और ईमानदारी की जरूरत होखेला। लेकिन अब आप अपने बारे में फैसला खुद ही कर लें कि आप का हैं। I'm sorry. I'm really sorry, इंस्पेक्टर वैशाली। हमरा से पहला बार जिंदगी में केहू के पहचाने में भूल हो गई बा। I'm really sorry. आप ये सब बात के भूल जाएं। प्लीज ये रुपया आप रख लें। ना खत्री साहब ना, एक बार विश्वास टूट गई तो टूट गई। अब आपके और हमार मुलाकात तब हुई जब हमरे हाथ में आपकी गिरफ्तारी के वारंट हुई। ना है तो फिर कोनो ऐसन जगह जहां आप कहीं जुर्म करत हो खब और हम अपने हाथ में पिस्तौल ताने आपके रंगे हाथ पकड़ब हम। कदम, बात बहुते बिगड़ चुकल बा। काल के सूरज अगर ही देख ले ली तो हमनी हवालात में होखब। तो अब हमनी के का करे के चाहिए? ऑपरेशन व्हाइट पैन। नमस्ते साहब। के बाड़ा तू? और बगैर इजाजत के तोरा के अंदर आवे के देहले? हम सब कुछ बताएं आपके, लेकिन हमारी बात तो सुनी। मगर तू बाड़ू के और बिना इजाजत के तो अंदर आ कैसे गईलू? अरे केहू बा का? साहब, हवलदार, हमरा आपसे बहुत जरूरी बात करे के बा। ठीक बा, तू जा सकत बाड़े। हाँ, कहा का कहे के चाहता रू तू? साहब, आप तो जानता नहीं, ना जाने कितना महीना से हमारे ई इलाका में मुजरिम सब आतंक फैला के रखले बरसन। हम ही नहीं कहत कि पुलिस खामोश बैठल बा। न जाने कितना पुलिस अफसरन ने अपन जान की बाजी लगा के एकरा खत्म करे के कोशिश कैले बरसन। लेकिन ये मुजरिम इतना ताकतवर बा, या तक कुछ पुलिस अफसर ने डर के अपन ट्रांसफर करा लेलस। और जे ना डरल ओकरा के ई मुजरिम लोग मौत के घाट उतार दिलसन। आखिर तू कहे के का चाहता रू? साहब, इंस्पेक्टर पूर्वी सिंह ई मुजरिम के खत्म करे खातिर सौगंध खैले रहे और काफी हद तक वो अपन सौगंध में कामयाब भी रहे। लेकिन रउआ डिपार्टमेंट के कुछ लोग ई मुजरिम से मिलल रहे और ई सब मिल के इंस्पेक्टर पूर्वी सिंह के कत्ल कर दिलस। पूर्वी तो मर गई,
लेकिन अभी तक मुजरिम पकड़ल नहीं गई। लेकिन तुहार एजा आए के मकसद का बा? साहब, रउए डिपार्टमेंट में एक साहब सिंह और हिम्मत वाला इंस्पेक्टर मौजूद बा। इंस्पेक्टर वैशाली, ओकर दहशत से सब मुजरिम परेशान बा। यही से उन लोग इंस्पेक्टर वैशाली के मारे खातिर उहे जाल बुनले बा जो इंस्पेक्टर पूर्वी के लिए बनेले रहसन। कमिश्नर साहब, इंस्पेक्टर वैशाली की जिंदगी खतरे में बा। ई तू कैसे जाने लो? ये मत पूछी साहब, हम जो कुछ भी कहता नहीं ओकर यकीन करी और जितना जल्दी हो सके अपन फोर्स के साथ 3 बत्ती पहुंच जाई। लेकिन जब तक तू ई ना बताइबे कि ते के बाड़ू और ये इन्फॉर्मेशन तोहरा के कैसे मिलल, तब तक हम तोहार बात पे यकीन कैसे कर सकेली? आपके हमरा बात पे यकीन करे पड़ी साहब, काहे कि वक्त बहुत कम बा। तोहार शकल तो इंस्पेक्टर पूर्वी सिंह से मिलत बा। हो बहु उहे शकल के बाड़ू तो। हम जो भी बनी साहब, जल्दी करी, वक्त बहुत कम बा। हे भगवान, देखनी खत्री साहब, एकर भी हुए हश्र भइल बा जौन इंस्पेक्टर पूर्वी सिंह के भइल रहे। कदम, तोहरा जैसन ऑफिसर जब हमने के साथ बढ़े तो हमने के केहू कुछ न बिगाड़ सकेला। मुबारक हो, तहार वजह से ऑपरेशन व्हाइट पैंथर कामयाब भइल। शुक्रिया। खबरदार, केहू अपन जगह से ना हिली। इंस्पेक्टर वैशाली, तो ई के बाड़ी? हम इंस्पेक्टर पूर्वी सिंह हैं। पूर्वी सिंह? डोंट मूव, यू आर ऑल अंडर अरेस्ट। ना इंस्पेक्टर वैशाली, एकरा कोई गिरफ्तार ना करी। लेकिन पूर्वी सिंह, ये लोग कानून के मुजरिम हाँ। हाँ, ये कानून के मुजरिम जरूर बा, लेकिन हमार भी मुजरिम बा। एकरा के तो सजा जरूर मिली। का कदम, हम तरह से का कहले रही कि हम मरे के बाद भी तरह के ना छोड़ब, केहू के भी ना छोड़ब हम। पूर्वी सिंह, हमरा माफ कर दे प्लीज। का कहत रह तू लोग? हाँ, माफ कर दी एकरा के? हाँ इंस्पेक्टर, हम सबके माफ कर दा। हम इस जुर्म की दुनिया छोड़ दे। इतना बहादुर हला तू लोग, कितना कठोर, निर्दयी। रहम नाम की चीज तो तहर दिल में रहे ही ना। आज अपन मौत के सामने देख के कितना बुजदिल और कायर हो गए सन। ना, आज तोहनी के केहू न बचा सकेला। आज तोहनी लोगन की सजा मिलके ही रही। लेकिन इंस्पेक्टर पूर्वी सिंह, इनकरा के सजा कानून दे। ना इंस्पेक्टर वैशाली,
अब इन्हीं के कानून के हवाले करल गई तो हो सकेला ये सब वहां से ही बच के निकल जिए सन। काहे कि इन्हीं के पास दौलत बा और एकरा पास इंस्पेक्टर कदम जैसन गद्दार पुलिस ऑफिसर बा। अगर ये लोग जिंदा रहल तो हजार मासूम लोगन की जिंदगी खतरे में रही। आज फैसला होकर ही रही, आज इन लोगों की सजा मिलकर ही रही। अभी ये है वक्त। इंस्पेक्टर साहब, जा भागा बुज़दिल। चलो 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 चलो, भागा भागा। ना ना वैशाली, जुर्म और कानून की लड़ाई खत्म भई। जुर्म हार गई और कानून जीत गई। लेकिन ये लड़ाई के सबसे खतरनाक पहलू रहे मिस्टर कदम। जब रक्षक ही भक्षक बन जाई तो सजा की किरक मिली, जुर्म और बढ़ी और फैली। वैशाली, हम तार शुक्रगुजार बानी कि तू हमारी मदद कैलू। आज हमारा आत्मा की शांति मिली और हमारा मुक्ति। हमरा पुलिस वाले से कोई शिकवा नहीं है, लेकिन भगवान से सिर्फ एक ही प्रार्थना बा कि वो इंस्पेक्टर कदम जैसा गद्दार पुलिस ऑफिसर कभियो पैदा ना हो। हम तोहरा के तोहार कामयाबी खातिर मुबारकबाद देता नहीं, काहे कि तोहरा वजह से इलाका के जुर्म के खात्मा भइल। हमार कामयाबी के सहरा तोहरे सरबा इंस्पेक्टर पूर्वी सिंह।